नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बसपा सुप्रीमो मायावती द्वारा मध्य प्रदेश के सीधी जिला में पूर्व विधायक प्रतिनिधि प्रवेश शुक्ला के आदिवासी युवक पर पेशाब कैले की घटना के लेके बेहद तीखा प्रतिक्रिया दिहल गई बाटे। उनके द्वारा मांग कल गई कि आरोपी भाजपा नेता पर सख्त कार्रवाई कल जाओ, ऊपर एनएसए लगावल जाओ और ओकर संपत्ति जब्त व ध्वस्त कर दिया जाओ। मायावती द्वारा एक ट्वीट करके कहल गई कि मध्य प्रदेश के सीधी जिला में एक आदिवासी दलित युवक पर स्थानीय दबंग नेता द्वारा पेशाब कैले का घटना अति शर्मनाक बाटे। ए अमानवीय कृत्य का जितना भी निंदा कल जाओ उ कम बाटे। एक वीडियो वायरल होखले के बाद ये सरकार का जागल ए लोगन के संलिप्तता के साबित कर रहल बाटे। ये बहुत ही दुखद बाटे। वही उनके द्वारा आगे ट्वीट करके कहल गई कि मध्य प्रदेश की भाजपा सरकार द्वारा इस संबंध में मुजरिम के बचावे खातिर और उनके अपने पार्टी का न बतावले पर इस सब चीज के त्याग करके वो अपराधी के खिलाफ केवल एनएसए ही ना लगावल जाओ बल्कि ओकर संपत्ति के जब्त और ध्वस्त कैले का कार्रवाई करे के चाहिए। ऐसा घटना सबके शर्मसार करेला। आरोपी युवक प्रवेश शुक्ला सीधी विधायक केदारनाथ शुक्ला का पूर्व विधायक प्रतिनिधि हवे। वर्तमान में वो भाजपा का सक्रिय कार्यकर्ता हुए। वीडियो करीब 9 दिन पुराना बा जो उनकी सोशल मीडिया पे जम के वायरल हो रहा बा, जेमे प्रवेश शुक्ला एगो मानसिक मंदित युवक पर पेशाब करत हुए नजर आ रहल बाटे। बतावल जा रहल बाटे कि प्रवेश शुक्ला नशा में रहे। अभी जब वीडियो सोशल मीडिया पे भयंकर रूप से वायरल भइल, ओकरे बाद से ही मध्य प्रदेश सरकार ए पर सक्रिय भइल। अब एके लेके राजनीति हुई गरमा गई बाटे। उधर कांग्रेस द्वारा बीजेपी पे आरोप लगावल गई और कड़ा निंदा भी कल गई ए घटना का, लेकिन जोना तरीका से अब एके लेके राजनीति गरमाइल, मायावती भी एमे कूद अइली। मायावती द्वारा अब ये बात कहल गई बाटे। एके लेके आप सबका राय का बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।